ते हमें से बोलबे ना नु हम तोरा से कोई जिंदगी में पलट के देखे मोहल्ला ना बोले की बातें छोड़। तो सुन ना जोन हम देले बन तो हमारे दे कौन चीज देले बड़ीस कौन चीज पैसा कौड़ी देले बड़ीस ओकरा बदला में ते हमरा से माजा मार लेले बड़ीस। हां हमार मोबाइल दे तवन तोर मोबाइल होई तवन बिल ले अब हमरा यादो नहीं खेनु कि ते कौन हमरा के हां तो ना मोबाइल तोरा से लगे कहां से रे तोरा खनी नु मोबाइल देवेला बहुत जना बाड़न। का हाल समाचार बा सखी ठीक बा हमरो ठीक बा अपन सुनाओ का तार शादी सेट हो गइल बा। अच्छा कहाँ भइल बा हो बाहर में बात तो बढ़िया बा हो शहर में तहार बियाह सेट भइल बा तो आ लइकवा कितना रुपया कमाला 1 लाख। अरे तो बहुत बढ़िया बा हो बहुत बढ़िया बा 1 लाख रुपया कोनो कम ना भई। अरे ठीक नु बा हो 1 लाख रुपया कम से कम शहर में रहत नु शादी हो गइला के बाद तारा के शहर में लेके रही नु माई बाप की सेवा नानू करे के पड़ी बहुत बढ़िया बा। माई बाप के कम से कम सेवा नानू करे के पड़ी 2 बेकत कमाइबलो खइबलो आराम से शहर में रहबलो शहर के जिंदगी जियब एकदम कितना अच्छा आ नानू अगुताई के अभी नु 1 लाख के महीना बा अभी नु 1 लाख के महीना बा। अरे 2-3 साल के बाद देखिए ओकर 2 लाख 4 लाख 5 लाख ओकर पेमेंट हो जाई। साँचो कहता नहीं सखी तारा बियाह कर लेवे के चाही। हाँ ज्यादा सोच मत ठीक नु बहुत बढ़िया तारा लड़का भेटाता बियाह कर लो ठीक बा सखी तनी हम रख तनी बाद में फोन करब। केकरा से बात करते रहू ए हमर सखी ही फोन कइले रहल। अच्छा ओकर बियाह होतावे कौन लड़का का करला लड़का कोनो काम करला 1 लाख के महीना कमाला 1 लाख के। हाँ ये माने 1 लाख रुपया कमाए से तर लड़का माने सखी के बियाह। अरे बाप रे 1 लाख रुपया कम भइल 1 लाख रुपया के तू कम मानत अरे कम नहीं माना लेकिन 1 लाख कमाए से नानू बियाह हो जाई। 1 लाख रुपया पर तू चिहाता रह हमरा बारे में सुनबो तो भकुआ जइबो जना लड़का से हमर बियाह सेट भरला जानता रह ओकरा का करल तो बियाह सेट हो गेल था तब का हमर बाबूजी बियाह सेट कर देले रहले हैं लेकिन हमरा पसंद ना रहल नु त हम बियाह काट देनी है पता बा। ओकरा रसूलपुर बाजार जवन बानू आधा बाजार ओकरे ह रसूलपुर बाजारवा। हाँ रसूलपुर बाजारवा आधा बाजार ओकरे ह आ 4-4 गो चेमनी चलेला 4-4 गो शहर में 4-4 गो महल बा मकान बा जानलो आ ऊपर से ओकरा दुआर पर तो 5 गो जेसीपी 5 गो ट्रैक्टर 5 गो बोलेरो स्कॉर्पियो माने सब गाड़ी 2 गो 3 गो खड़ा बावे जानलो आ ओकर घर बावे इतना दूर में ओकर घर बा माना कि ओकर 10 बीघा में घरे बा। सुना ना हमरो बियाह तय कइल त तू बियाह काहे ना कर लेल ए त हमार बियाह जान त डीएम से तय हो गइल। उ माने जिला के मालिक हम कहनी कि नौकरी सोकरी वाला करे वाला से मेहरारू से हम बियाह ना करेम। अरे के बियाह करी भोर ही उठी या चल जाई। सुन ना बियाह कर ले त नु बियाह होत नु त करोड़पति बन जइतो। बात हम पैसा पर ना मरनी जिंदगी में तू हमरा कभी ले बुझले नहीं हम पैसा पर मरनी है मान हमारा वैसन मेहरारू चाहे जो सवेरे उठी तो कहे कि पति जी गुड मॉर्निंग चाय ओकरा बाद गरम गरम पराठा बना के दे। मान लो डीएम पीएम से कर ले तो उतना अफसर चारों इधर बैठले रही सन तो हमार जिंदगी तो नरक न हो जाई। हम ना डीएम से ना करें भले हम गरीब से वो कर लेम गाँव के एगो छोटी छोटी लड़की से कर लेम नहीं डीएम पीएम से हम बियाह ना करें। चुपचाप रह डीएम से तहार बियाह होत रहल खाली फेंके ल कहो तहार डीएम से बियाह होता कौना गुण करनी पर हम कोठी से कमी बनी हो बाप रे ना तो चारों ओर से तो भरले भूरल बाड़। एगो बात बताओ तहार बियाह होता चेमनी वाला से तोरा से कौन गुण करनी बारे तोरा में। अरे बाप रे हमार रूप देख के हमरा से बियाह करत रहले हन सब सुन ले आ तोरा से कौन बियाह करी रे। मुंह ना देख लिया से रूप बनरी खानी मुंह बाबे रूप तहार देख के चेमनी वाला बियाह ना तो तहारा से डीएम बियाह करलतिया लफुआ लफंगा आवारा से जाने के कुछ करे के जाने के बोले के लूर नहीं एमे के लफुआ लफंगा कर तो ना तो तोरा के का कहि लफुआ लफंगा ते बनरी खानी ने किस लाग हम तो बनरी है रे हम बनरी है हम तो विश्व सुंदरी है। मुंह ना देखलिया अपन मुंह तू अपन देख ल छुछुनर खानी त बाड़
तू अपन देखो बनरी खानी बाड़ू हाँ। कहियो निमन से देखी हो जानलू हां ठीक बा हम बनरी खानी बानी नु ते हमरा से बोली है मत ते हमरा से मत बोली है हां ते हमरा से मत बोलिए ठीक नु हम त भूल करने तोरा से भेंट करे आगनी हां सुन ना ते हमरा से ना बोलबे नु ना प्यार से यार खत्म नु हां सारा प्यार से यार खत्म तो सब कट्टी बट्टी ते हमरा से बोलबे ना नु हम तोरा से कोई जिंदगी में पलट के देखे महल ना बोले की बातें छोड़ तो सुन ना जोन हम देले बन तो हमार दे कौन चीज देले बड़ीस कौन चीज पैसा कौड़ी देले बड़ीस ओकरा बदला में ते हमरा से माजा मार लेले बड़ीस आ जोन मोबाइलवा चलावत तर उ के देले बा मोबाइलवा हां हमार मोबाइल दे हम जानत रहनिया नु कि ते अपन औकात जरूर देखइबे यही से नु हमरा लेकिन इधर चल हम अपन औकात देखत न हमार मोबाइल दे हां त ले हई जे में तोर जवन तोर मोबाइल होई तन बिल ले अब हमरा यादो नहीं खेनु कि ते कौन हमरा के हां तना मोबाइल तोरा से लगे कहां से रे एतने मोबाइल अभी 10-15 गो मोबाइल घर धइले बनी ठीक नु ई बनी कहां से ई मोबाइल हो हई बिल ले में जवन तोर होई नु तन बिल ले हमरा याद नहीं कि ते कौन कंपनी के मोबाइल हमके देले रहली इतना मोबाइल कहां से रे हेतना मोबाइल तोरा खानी नु मोबाइल देवेला बहुत जना बाड़न यही रूपवा पर कितना जना से मोबाइल ले ले बनी यही रूपवा पर कितना जना मरे लालो अभी एक झोरा मोबाइल घरे धइले बनी 77 जना हमरा पर मरे लालो पीछे पीछे घूमे लालो हे भगवान तू ताज हमरा आँख खोल देलो इतना बड़ा धोखाबाज रोलखियो ई जो आसन कट फट बराबर अच्छा भैया हमार मोबाइलवा हो हमरो आंख खोल देला नु कि एकरा से हमर पीछा छूट गल एकरा से नीमन नीमन लइका धनिक मनिक लइका के हम भाव ना देत रहनी जो ना तोरा का मुंह कोनो ना देखी जई तोर पोल खोल गइला हां देख ना तोरा से बात कहियो ना करेम हम हां जो मुंह अपन देखली है हां तू अपनो शकल देख लिह अपन शकलवा जाके देख लेते ते अपन जाके देख ले तो जैसे 77 जना के फंसा के रख ले बनी हाय हाय जहिया हाय लिपस्टिक निकली नु तब तो कुकुर ना देखी मुंह हां दे जो हम त जाते बानी तू अपन देख तू अपन ए जदा ओई बत देख ले तनी घूम के आके सैंडल चला के तोर मुंह पोछ दे तनी आवते आओ बाप रे बाप अभियो से खाली सोच ले अभियो से अगर नहीं कर सोचे के जब हमरा तोरा से हमरा प्यार नहीं करे के तो का तोरा बारे में सोची बोल माने अभी एगो लास्ट मौका दे तनी अगर प्यार करके चाहबे ना तो हम तोरा जैसा 77 जना बारन ठीक न जो जैसे मैं लास्ट ना करबे नु हां ना करे मुंह देखली आस अपन कुकुर खानी मुंह बा सुअरी खानी मुंह बा तोरा मुंह पर अपन मुंह ना देखला हां छुछुनर खानी चू चू कइले रहेला दिन भर चलल रहले हैं हमरा से कहे कि डीएम से डीएसपी से बियाह करतनी इनकरा से कोनो कुकुर बियाहे ना करी कोनो छुछुनरी बियाहे ना करी या डीएम डीएसपी से बियाह करत रही हम ही ऐसा रहनी है कि इनका पता नहीं सकर रहम क के इनका से प्यार क ले रहनी हो आ इनका जैसन कितना जना हमरा आगे पीछे घूमे लालो लेकिन एकरा सिवा हम कोनो दोसर कोनो के भावे ना देत रहनी हो एकरा से धनिक मनिक के कितना गुड़ा हमरा के मोबाइल दे देलन स लेकिन सब कोनो के मोबाइल लेके रखले बनी आज तक ले कोनो के रिप्लाई नहीं खी देले हम ओकनी के बात के एकरा सिवा चलो कम से कम एकरा से पीछा तो छूटल नु चलल बने कि प्यार प्यार ना जे घंटा करत